ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन, खिप्रो लॻे यूनियन स्टाफ ते पीर पगार जी दावत तां मोटंदड़ शहदादपुर वासी खे नामालूम गाॾी चिपाटे छॾियो। खिप्रो मोहम्मद गुल बहादुर कीरियो जो लाश खिप्रो पुलिस वाक़े वारे हंध तां तालका अस्पताल खिप्रो खणाए आई, जॾहिं त लाश जी सुञाणप शहदादपुर वासी ते थी ऐं पोइ जी इतलाह ते संदसि वारिस तालका अस्पताल खिप्रो पहुची विया। लाश जो पोस्टमार्टम करण बाद लाश वाटसन हवाले कयो वियो। ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन, जगह हिकु दफ़ो ॿीहर दोहराईंदा हलूं। खिप्रो लॻ यूनियन स्टाफ ते पीर पगार जी दावत तां मोटंदड़ शहदादपुर वासी खे नामालूम गाॾी चिपाटे छॾियो। खिप्रो मोहम्मद गुल बहादुर कीरियो जो लाश खिप्रो पुलिस वाक़े वारे हंध तां तालका अस्पताल खिप्रो खणाए आई, जॾहिं त लाश जी सुञाणप शहदादपुर वासी तौर थी फोती जो इतलाह ते संदसि जा वारिस तालका अस्पताल खिप्रो पहुची विया। लाश जो पोस्टमार्टम करण बाद लाश वाटसन हवाले कयो वियो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।